दा इंजैक्शन लोआना, चैकअप कराना हो, चैकअप कराना हो। आयरन ते कैल्शियम बी कन्नै खानी हो, आयरन ते कैल्शियम बी कन्नै खानी हो। जे सूई होंदा 6 म्हीने दा बच्चा, उसी देना ऐ फलाहार ओ, देना ऐ फलाहार ओ। पतली खिचड़ी देनी, कन्नै देनी मसली दाल ओ। पतली खिचड़ी देनी, देनी मसली दाल ओ। पोषण गी अपनाना, कपोषण दूर नसाना हो, दूर नसाना हो। आईसीडीएस दे मिशन गी असें कामयाब बनाना हो। आईसीडीएस दे मिशन गी असें कामयाब बनाना हो। जंदी ऐ। तीन टाइम दा खाना मजबूरी मां की जरूरी ऐ। तीन टाइम दा खाना मजबूरी मां की जरूरी ऐ। पोषण की जरूरी, दिक्खो पोषण की जरूरी। टीटी दा इंजैक्शन लोआना, टीटी दा इंजैक्शन लोआना, चार बारी चैकअप कराना। टीटी दा इंजैक्शन लोआना, चार बारी चैकअप कराना। आयरन कैल्शियम बी कन्नै खाना। पोषण की जरूरी, दिक्खो पोषण की जरूरी। बच्चे दा जदूं जन्म होंदा, बच्चे दा जदूं जन्म होंदा, पैह्ला पीला गाढ़ा दुद्ध जदूं थ्होंदा। बच्चे दा जदूं जन्म होंदा, पैह्ला पीला गाढ़ा दुद्ध जदूं उसी थ्होंदा, जिंदगी बिच कदें बमार निं होंदा। पोषण की जरूरी, दिक्खो पोषण की जरूरी। 6 म्हीने दा जदूं बच्चा होया, उसी देना ओपरा आहार, पतली खिचड़ी ते मसली ऐ दाल। पोषण की जरूरी, दिक्खो पोषण की जरूरी। धन्यवाद। Thank U madam. जेह्ड़ा इ'नें हून कविता च सनाया नी, एह् तुसें अपने सैंटरें च अमल करना, लोकें गी सनाना ऐ, ठीक ऐ ना? एह्दे बाद में रजनी मैडम गी अनुरोध करनी कि पीएमएमवीवाई च ना थोह्ड़ी हारी चेंजेस आई दियां। प्रधानमंत्री मातृ वंदना योजना ऐ ना जेह्ड़ा, एह्दे च थोह्ड़ी हारी जेह्ड़ी मॉडिफिकेशन होई दी ऐ, ओह् तुसेंगी आंगनबाड़ी वर्कर्स गी पता होनी चाहिदी। रजनी मैडम, तुसेंगी ओह्दे बारे च थोह्ड़ा हारा सनाना। अच्छा, पीएमएमवीवाई स्कीम मतलब प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना, है ना, जिसके तहत हम जो है पहले बच्चे को बेनिफिट दे रहे हैं। डोगरी में बोलते हैं ना, पैह्ले बच्चे गी बेनिफिट देआ दे ना, किन्ना? 5000, तिन्न इंस्टॉलमेंट। लेकिन हून जेह्ड़ी स्कीम गी थोह्ड़ा हारा मॉडिफाई कीता, उ'नें आखेआ कि तिन्न इंस्टॉलमेंट च निं देना, असें दो इंस्टॉलमेंट च बच्चे गी पैसा देना मां गी, ठीक ऐ, ताकि ओह्दी जेह्ड़ी केयर ऐ प्रॉपरली होई सके। क्योंकि स्कीम दा मेन मोटिव केह् हा कि उसी टाइम सिर पैसे थ्होन, ताकि ओह् दवाइयें दा खर्चा, अपने खाने पीने दा खर्चा थोह्ड़ा तरीके कन्नै करी सकै। उ'नें केह् कीता, पैह्ली इंस्टॉलमेंट हून 3000 दी रक्खी ओड़ी, लास्ट आह्ली 2000 दी। पैह्ली इंस्टॉलमेंट उ'ऐ जिसलै तुसें पैह्ला, मतलब चैकअप करवाया और एंटीनेटल केयर दा फर्स्ट चैकअप करवाया ना, ओह्दे बाद तुसें फार्म भरी ओड़ना, ठीक ऐ। और सैकंड इंस्टॉलमेंट